आज रे इण पवित्र, भव्य और दिव्य कार्यक्रम में ई पवित्र जगह माथे आप सब रो हार्दिक स्वागत है, हार्दिक अभिनंदन है। अपारे गांव रे वास्ते ही नहीं, बल्कि चारण समाज रे वास्ते आज रो दिन ऐतिहासिक दिन है, गौरवशाली दिन है। गौरवशाली दिन इरे वास्ते है कि कैलाशचंद जी उज्ज्वल लिखे आपरे एक दूहे में कि हिंदुस्तान रे ई कोणे कोणे री जद आपां सभी जातियां रो इतिहास देखां तो चारण समाज एक एड़ो समाज है। दूसरे समाजां में तो कई में सूरवीर जलमे, कई में सतियां जलमे, लेकिन ई धरती माथे चारण समाज एक एड़ो समाज है जिण समाज में सतियां भी जलमे, सूरवीर भी जलमे और सगतियां भी जलमे। तो वे कहवे कि गुणां कुल चारणां सूरा सती सगत, कि चारणां में तीन गुण है। ई जाति में सूरवीर भी जन्मे, सतियां भी जन्मे और सगतियां भी जन्मे। महाराजा मानसिंह जी तो अठे तक लिखे कि देवियां वे है जाके द्वार दोहिता कलत्र है, कि चारण समाज में आई भी सकती है और जाई भी सकती है। और दासोड़ी री बात जद आपां विशेष रूप हूँ करां, दासोड़ी गांव री, तो आ बड़ो अपारे वास्ते गौरवशाली क्षण हुवे, गौरवशाली दिन है कि अपारे अठे पांच छह जमर होया, तीन जमर री मूर्तियां तो आपां स्थापित करी है। और एक जगह गाडण माजी जको आउवा में जमर होयो, चारणां रो सब मोटो ऐतिहासिक लाखा जमर होयो, उणने लाखा जमर कहवे कि उए में कम हूँ कम 1 लाख चारणां आपरी प्राणां री आहुतियां दीनी आउवा रे धरणे में जोधपुर रे राजा उदय सिंह रे खिलाफ। चलता चलता लोग हजारों जमर कर गया। तो उए में कहवे कि अपारे गाम रा खंगार जी रतनू री जोड़ायत गाडण माजी भी जमर कियो। उज्जैन री कुलगुरु री बेई में लिखेड़ो है कि वो जमर कियो और गाडण माजी काठे चढ़िया। तो वो भी दिन आवेला अपारे वास्ते कि आपां कदे न कदे ई बात पे विचार करांला, क्योंकि अपारे गाम री जो युवा पीढ़ी है, बड़ी चिंतनशील है और ई पेटे में बड़ी सकारात्मक। मैं युवा पीढ़ी ने बड़ो धन्यवाद देऊँ और बधाई देऊँ। आपां जद बात करां तो आपां ने कम कम कई बार प्रश्न पूछां कि माजी रो पीरो कठे हो, वां रो नाम कांई हो, पहला मोटा कुण हा? मैं कोई ज्यादा समय नहीं लूँ, मंच री आपरी गरिमा है, मंच रे कने समय भी कम, मैं आप सुणन आया हो, लेकिन मैं संक्षिप्त में आ बात आपने बतानी चाहूँ कि जका ये तीन मंदिर है अपारे अठे, कि आपां जकी मूर्तियां स्थापित करने जा रही हैं, एक तो पहला रे दो मूर्तियां आपां स्थापित करी है, एक केरी है और किए समय में होया और किण ने खिलाफ होया। चंदू मां रो इतिहास तो आपां सगळा जाणां। समत 18 गुणी आसी है, हूता सनतन होम, चावी तैं कीनी चंदू कुळ में आपणी कोम। सांप्रत पीहर सासरो आणे मोद अपार, वारण चंदू थूं बळी धू धारण मन धार। धूड़ जी मोतीसर लिखे और जगमाल जी मोतीसर भी लिखे, मोटो सासण माळवो पीर प्रति परमाण। आणंद लोपे आपरी आई हिंदू मुसलमान। कि थारी जकी आण है, ना तो हिंदू लोपे और ना मुसलमान लोपे। आपां जब चंदू मां रो इतिहास पढ़ां तो आपां में एक इतो अंजिस री बात आवे कि जद सालम सिंह पोकरण रो ठाकर माळवा री धरती खोसण ने एकदम अखेसर तळाव माथे आ गयो। 3 दिन चारणां रो धरणो रह्यो। बळणो सब मोटो कठिन काम है। अपारे अठे कहावत भी है कि सतियाळो सांग काढ़े जण खुद बळणो पड़े। और सब कठिन काम है, तो कोई ने आप मरिया बिना स्वर्ग मिले नहीं। 3 दिन धरणो रह्यो, जण माजी उठे पहुंचिया और आप उन्होंने कहा, भाई, आप 3 दिन उठे बैठा हो कि भाई सत चढ़ियो कोनी कोई नहीं। तो सत थाने चाढ़ण री जरूरत ही नहीं है। थे बवां रे खने जाओ ही मत। सत तो करेला, जमर करेला तो जाई करेला, आई ने जमर करण री जरूरत नहीं है। जमी म्हारे बाप री जा रही है तो जमर मैं करूं। इतो मोटो त्याग कोई नहीं कर सके। और वां उठे जमर कियो और जमर करता वो कह्यो कि म्हारो बारियो और ठाकर रो तीजो एक ही दिन होई। और इतिहास साक्षी है कि 1879 में मिक्सर वदी चौथ रे दिन भगवती चंदू जमर कियो और वांरे बराबर 9 दिन तक ठाकर रे पेट रे में कटारी चालती रही और वो निरंतर कहतो रहे कि म्हारी आंतां बढ़ रही है, म्हारी आंतां बढ़ रही है। धूड़ जी मोतीसर आपरे गीत में लिखे, कटारी सड़ू लाधी, सड़ू जको शमशान में आपां घड़ो वड़ो मेलां, तो उन्हें दाग दियो और वो पेट रे में वो कटारी निकली और 9वें दिन वो ठाकर रो देहांत हो गयो। सात पीढ़ी तक वांरे कोई संतान नहीं हुई, हमेशा खोळे ही खोळे आया, खोळे ही खोळे आया। ठाकर भभूत सिंह ने तो वां चंदू मां री जमर रे स्थान माथूं भभूति लार वां कह्यो कि बीरो नाम भभूत सिंह दिरावां, लेकिन फिर भी संतान नहीं हुई। चंदू मां रो इतिहास तो बड़ो गौरवशाली है। आपां रे खने खारी गांव है, आपां रे जेड़ो रो जेड़ो मंदिर उठे बणियोड़ो है। उठे एक चंदू जी कुंभार रो परिवार है और उवां ने केवे कि भगवती चंदू मां रे वरदान वो चंदा जी रो जन्म होयो और उठे है। जगह जगह उवां रा मंदिर है। खैर मैं ई विषय ने अठे ही विराम दूं। दूसरो जो आपां स्थान है मां पेमा मां रो। पेमा मां रो जो स्थान है, उदयराज जी उज्ज्वल लिखे कि वो जो पश्चिमी रो राजस्थान रो इलाको है, वो पश्चिमी राजस्थान रो इलाको देवियां रो पीहर है। वे केवे है कि इण पिछम धर आय अवतरी आवड़ खूबड़, इण पिछम धर आय सैणला बूटल ब्रिवड़, इण पिछम धर आय अवतरी करनल आई, नवलख लोहड़ याळ धरा पिछमाण धराई, बरन रो आद ओहिज उतन कियो ऊंच किरतार रे, देवियां तणो पीहर दिपे न सत पिछम सिरदार रे। कि ओ देवियां रो पीहर है पश्चिमी राजस्थान। लेकिन मैं इमें थोड़ो सो संशोधन कर दूंगा, आपां रो गांव है जिको देवियां रो सासरो भी है। मतलब ऐतिहासिक गौरवशाली क्षण ओ है कि देवियां रो पीहर तो है ही है, लेकिन दासोड़ी गांव री जद मैं बात करूं, मैं आवे में भी आ बात कही, अण लारला दिनां उठे कि भाई म्हारो जको गांव है, वो देवियां रो पीहर तो पश्चिमी पूरो राजस्थान है ही है, लेकिन दासोड़ी गांव है वो देवियां रो सासरो भी है। पेमा माँ, चंदू माँ, उमेदा माँ, गाडण माजी, और अजे भी आपां रे इतिहास में शोधपरक बात है कि आपां आगे देखांला तो और भी कोई आपां ने एड़ा क्षण आवेला। ए जगह जगह चबूतरे रे मांय मूर्तियां लागी है, सतियां होयोड़ी, आपां ने वांरा नाम ही ध्यान नहीं है। तो ओ देवियां रे पेमा माँ आपां रे अठे बल्लू जी रे चार बेटा होया, वां में सबूं मोटा सूरदास जी है। सूरदास जी रे परिवार में तो माँ भगवती चंदू जमर कियो। और दूसरे जको क्रम चाले वो है सुंदरदास जी रो। हालांकि पेमा माँ बाद में जमर कियो। सुंदरदास जी भी आपरे समय रा बड़ा ऐतिहासिक पुरुष होया। एक बहुत जूनो दूहो है, धन्य सुंदर थारो धर्म, जाणे सकल जहान, दोईतो दानो भयो न पोतो शंभुदान। तो उवांरे सुंदरदास जी री वंश परंपरा में आगे उवांरा जका बेटा हा भीयों जी, भीयों जी री वंश परंपरा में आगे जा और पाबूदान जी होया। पाबूदान जी आपरो जको विवाह हा, वो सांगड़ कियो और सांगड़ रा जका चारण हा, उवांने अठे जांभे रे खने जागीरी मिली। बहुत समृद्ध जागीरी ही। और खने एक गांव में, कई बार आपां कहां के निनामियो गांव है, आपां उरो नाम ही नहीं लेवां, और लेणो भी नहीं चाहिए। लेकिन कई बार मैं यां देखूं कि भाई आपां अगर नाम नहीं लांला, तो आपां ने धीरे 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 आवण वाली पीढ़ी ने वो भी पतो नहीं चालेला कि वो निनामियो गांव हो किसो और वो ठाकर हो कुण। तो नाम मैं बिल्कुल भगवती माफी मांग रूं, आपने नाम बताऊं कि वो आपां रे पासे ही है, मोटे ही नाम है वो। और उठे रो जको ठाकर हो वो मूल सिंह हो। और मूल सिंह भी आ ई स्थिति वेरी हुई कि वो ही भगवती उमेदा माँ रे जमर रे नम्मे दिन वो मर गयो अचानक, वो हागी स्थिति हुई। बाद में केवे कि वे तिलाक भगावण वास्ते आपां रे गांव रे कोई लालची स्वार्थी चारण ने बुलायो करियो, वो पूरो वंश खत्म हो गयो, वो कुष्ठ हो गयो। और भगवती उमेदा माँ रा तो आज भी परचा जग जाहिर है कि आपां अगर वे गांव री कोई कांकड़ में जावां तो ई आपां रे हानि हुए। 1896 में ई गांव रे ठाकर रे खिलाफ, मूल सिंह ठाकर रे खिलाफ जमर कियो। बिल्कुल स्पष्ट लिख्योड़ो है, मूर्ति माथे भी लिख्योड़ो है। 1896 आगे तिथि है जकी मूर्ति बीं रे मांय आएगी। ओ भी एक ऐतिहासिक जमर है आपां रे। पेमा माजी री जगह बात करां, वो लगभग 1800, विक्रम संवत 1800 रे करीब, 1800 रे करीब री है। 1879, 1896 और 1800, ई दोनों हूँ पहला पेमा माँ जमर कियो। और पेमा माँ री जमर री जकी वंश परंपरा है, वा मैं आपने पहला भी कही कि बल्लू जी रे चार बेटा होया, सूरदास जी, सुंदरदास जी और दूसरा जगह दलपत जी, जिका ने आपां दल्लो जी कहवां, और दलावतां रो धड़ो आपां रे है। दल्ले जी री वंश परंपरा में भैर जी होया और भैर जी री जोड़ायत हा पेमा माँ जी। बड़ी विडंबना है कि आपां बड़े मैं काफी कोशिश करी, गंगा गुरु री बही भी देखी, उज्जैन कुल गुरु री बही भी देखी, रामासणी राव जी री बही भी देखी, और पूनमदान जी री बिराई री बही भी देखी। उमें तो मिले कि वस्तुदान जी री पोती और रामदान जी री बेटी हता, लेकिन ओ कठे नहीं, जात रा बीठू हा, लेकिन ओ कठे नहीं मिले कि वो किसे गांव रा बीठू हा, ओ नहीं मिले। देवियां रे जमर री आपां बात करां तो मैं एक बात आप हूँ साझा करूं। दो इतिहास में एड़ा उदाहरण आवे। एक तो आवे कि एक जो नील गाय है, नील गाय रे वास्ते पूरी रक्षार्थ, राजा हूँ बचावण रे वास्ते रक्षार्थ 24 चारण बालावां, 24 चारण बच्चियां, वो नील गाय रे साथे जमर कर लियो। वो राजा हो जको वे नील गाय ने मार दी। वो वांरो पाळियोड़ो हो, वांरो प्रिय हो। नवरात्रि रे हागी दिन, अष्टमी रे दिन अठीने यज्ञ चाले हो और अठीने वे आपरे राजा री बाड़ी में नील गाय चरण ने गई और वे राजा मार दी। वो 24 चारण बालावां वे साथे जमर कर गया। गुजरात में और बहुत ही मान्यता और बहुत भव्य वांरो स्थान बण्योड़ो 24 देवियां रो। जूनो एक दूसरो मिले कि एक माजी आ जका आपरे वही गुजरात रो मिले कि एक गांव में गया और उठे रो जको ठाकर हो कानो, वो एक खरगोश रे शिकार करने वास्ते खरगोश रे लारे नाठो। माजी आपरी गायां रे भैंसां रे वास्ते घास काटण ने आयोड़ा, वे थोड़ा सुस्तावण वास्ते माळा फेरा, जिते सुसियो जा वो खोळे में लुक गयो। उण हाण फाण देखियो तो वो कह रहे, भाई तने मारे खोळे में आ गयो, तने कोई नहीं मारे, मैं मर सकूं लेकिन तने नहीं मरण दूं। जे तो वो कानो उठे आ गयो। ओ कहे, भाई माजी मने ओ खरगोश दे दो। वो कहे, नहीं, अब मैं तने खरगोश नहीं दे सकूं। ओ खरगोश मारी शरण में आ गयो, और मारी शरण में आ गयो, वो ने मैं बिल्कुल मारा प्राण देर बचाऊं। वो डोकरी ने धक्को दियो, खरगोश खोस लियो। वो घरे आया, घरे आर आपरे जका कुटुंबी वाने इकट्ठा किया और कह्यो कि वो तो बिल्कुल तीसरे दिन त्रिकाल कालो ऊपर और भिक्षा मांग और मरी, मैं ईरे खिलाफ जमर करूं। तो 24 चारण देवियां नील गाय रे वास्ते जमर कियो और एक वां माजी खरगोश री रक्षार्थ जमर कियो। लेकिन जद अपारे माजी रो आपां इतिहास देखां तो वां एक मृत गाय री बछड़ी रे वास्ते जमर कियो। के करनेत में वो भैरजी री ढाणी होती, वांरा बेटा गमानदान जी, भैरजी रा बेटा गमान जी, बड़ा समृद्ध हा, वांरे घरे बहुत मोटो बगेलो और मीठड़िये री गायां चरण आई, अपारी भी गायां चरती, वो गायां रे भेळे माजी री बाछड़की मीठड़िये गी परी। अब हो सके कांई परिस्थिति रही, कांई वो उठे रह्यो वो टेम रो, वो ठाकर माजी री टोगड़खी ने बिल्कुल करू रे मांय लुका दी। आप गाड़ी जोड़ गया, टोगड़खी मांगी। ठाकर कहे, भाई अठे कुण थारी चारणां री टोगड़खी राखे? मैं थाने देवां के लेवां, अठे कोई थारी टोगड़खी नहीं है। टोगड़खी तिसा खुरड़ा खोतर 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 तिसा मरती मरती डाडी, जड़े वाने होणी जी पेमा माजी ने कहे, मारी टोगड़खी है। और जतो हा के जको हळियो, वे ने मेलियो, वो जिते टोगड़खी मर गई। वो टोगड़खी ने माजी उखणी और मीठड़िये री तळाई रे माथे एकदम आया, खोळे में ले और सूर्य री साक्षी रे में जमर कर लियो। वो मूर्ति उठे लागोड़ी है, स्थान है, वो झोंपड़ी बणियोड़ी है। मैं कई बार गयो हूँ, बड़ी बड़ी यां लागे कि कोई न कोई बैठो है आज भी। आ बड़ी ऐतिहासिक बात है कि वां कह्यो कि भाई न तो इमें थारे चार सवागणे भेळे होवे और जको भी ठाकर टीके बैठेलो, वेरे कुष्ठ होवेलो। तो ए अंतिम जका ठाकर हा, वांरी वंश परंपरा में अंतिम ठाकर हा, जका ने तो कुष्ठ देखणी अपारे गांव में बाबोसा रामदयाल जी, रूप जी बाजी बैठा है कि वांने कुष्ठ हो गयो। चार सवागणे भाई हमें हो गए तो मने ध्यान नहीं है, लारले वर्षां तक चार सवागणे आज भी नहीं होती। ये वही विचित्र बात आ है कि भले ही पूरे इलाके में बाढ़ आ जावे, लेकिन मीठड़िये गांव में जिते तक मेह नहीं बरसे, जिते तक उठे हुए गांव रा लोग और ठाकर रे परिवार रो सदस्य जार वो झोंपड़ी ने छजे नहीं। एड़ो जको परचो है, एड़ो जको चमत्कार है, आपां बिल्कुल इतना दिन आपां मूर्ति स्थापित नहीं करी। अब मैं समझूं कि अपारी कठी न कठी भूल रही हो या डोकरी रो हुक्म नहीं होयो हो, क्योंकि ईश्वरदास जी लिखे, हुक्म बिना एक पान न हाले, कि जिते तक थारो हुक्म नहीं हुए, उठे तक एक पत्तो नहीं हाल सके। ओ क्षण आयो और युवा पीढ़ी जागृत हुई, बुजुर्गां रो आशीर्वाद मिलियो, सगळी मातृ शक्ति रो आशीर्वाद मिलियो कि ए अपारे गांव रे मांय ऐतिहासिक मूर्तियां लाग रही है। ए कोई मामूली मूर्तियां नहीं है। ए जकी मूर्तियां है, ए त्यागमयी, ममतामयी, करुणामयी देवियां री मूर्तियां है। आपरे वास्ते वां कोई कदी जीवन जियो ही नहीं। ए तो सब लोगां रे वास्ते जीवन जियो। चारण देवियां रो जद आपां इतिहास पढ़ां, मैं लारले साल एक आत्मोत्सर्ग का आलोक किताब लिखी, वे में 100 एड़ी चारण देवियां रो मैं इतिहास लिखियो। तो मैं आप वां बात साझा इरे वास्ते कर रह्यो हूँ कि चारण देवियां रो जो मातृशक्ति रो इतिहास रह्यो, वां बिल्कुल चारणां रे वास्ते जमर नहीं कियो, वां मेघवाळां रे वास्ते जमर कियो, वो नायकां रे वास्ते जमर कियो, हरियामा जाटां रे वास्ते जमर कियो, भियाड़ में राजपूतां रे वास्ते जमर कियो, पशु रे वास्ते, पक्षियां रे वास्ते वो जमर कियो। जगह जगह ऐतिहासिक कथा में लिख्योड़ो है कि ई रे रक्षार्थ, ई री शान रे रक्षार्थ, ई बाई री स्वाभिमान री रक्षार्थ चारण देवियां जमर कियो। तो जकी जगह जगह त्याग रे वास्ते जमर कियो। और जको राजस्थान रो लोग है, और राजस्थान रो लोग कृतज्ञ लोग है। जको भी यांरे माथे एहसान करे, जको भी यांरे माथे गुण करे, राजस्थान रो लोग वांरो गुण पूजक रह्यो है। जन रज्जब लिखे कि अगर कोई भी धरती माथे आदमी कई रे करियोड़ो गुण नहीं माने, कोई आपरे माथे एहसान कर रियो, आपरे माथे गुण कर रियो है, और कोई भी आदमी अगर आपरो करियोड़ो एहसान नहीं माने, आपरो गुण नहीं माने, तो वो वही हिसाब हूँ नष्ट हो जाए, जके हिसाब हूँ शिव जी रो गुण मेटर भस्मासुर भस्म होयो। भस्मासुर ने भगवान भूतेश्वर कड़ो तो इरे वास्ते दियो कि भाई तू जके रे माथे हाथ राखी, वो भस्म हो जाए। उन जई कड़ो दियो और शिव जी रे खने ऊभी पार्वती ने देखी और मन विचल हो गयो कि भाई एड़ी फूटरी लुगाई, अरे डोकरे रे काई काम री। वो ज्यां नाठो, बाद में मोहनी अवतार होयो और वो भस्म हो गयो। तो जन रज्जब लिखे कि जन रज्जब गुण चोर का भला न होसी नेठ, भस्मा कर भस्मी भयो महादेव गुण मेट। कि भस्मासुर वे हिसाब हूँ नष्ट हो गयो, क्योंकि वो महादेव रे गुण ने मेटियो। तो ई धरती माथे जका कृतघ्नी है, जका गुण चोर है, वे बिल्कुल वे ही नष्ट हो जाए, ज्यूं पावक में सोर। ज्यूं आपां अग्नि रे माथे दारू नाखां और दारू भस्म हो जावे, ज्यूं ही गुण चोर भस्म हो जावे। तो मैं तो बिल्कुल गांव रे प्रति बहुत कृतज्ञता रो भाव राखूं। आप सगळा रे प्रति मैं आपरो आभार वास्ते कर रियो हूं कि आपां रे सगळा रे हृदय अंतस पटल में भगवती आ सद्बुद्धि दी कि आपां हमारी मातृशक्ति री मूर्तियां स्थापित करी, क्योंकि यां लोगां रे वास्ते त्याग कियो भगवती चंदू। अब चंदू मां रा तो परचा इता है कि आज भी आपां माळवे जावां जणा दो स्थान है, दो स्थान री भी एक हिस्ट्री है। और हिस्ट्री आ है, हालांकि जका आया है कि भाई, देखो, मैं तो पहला भी मदन ने, किशन जी ने और निवेदन कियो कि म्हारी जकी कवियां री या बड़ी कमजोरी है, या तो मंच दो मती। और मंच दिया पछे एक बार मैं पहला भी कह्यो कि एक बार मैं मंच माथे बोल्यो जणो, आपां रे एक कहावत है कि एक ठाकर बैठा रहो ने कह्यो कि भाई आप इतना बोल रिया हो, तो इतो आपने फरमायो कुण हो? आपने तो 5-10 मिनट रो बोलणो कह्यो कि आपने तो कुण फरमायो? कि कई तो आपरी अकल निकल गई, आप फरमा दियो, और बाकी रो मैं हमें आपे फरमा रियो हूँ। इरे वास्ते मैं बिल्कुल एक बात आपको लास्ट में साझा करूं कि माड़वा गांव में भगवती चंदू रा दो मंदिर बण्योड़ा है। वो दो मंदिरां री भी हिस्ट्री है कि उठे जणे जमर कियो, जमर कियो जणे ठाकर 9 दिन वरे पेट में कटारी चालती रही। मात दिन उजळो कियो थे माड़वो, दासोड़ी उजळी कीन देवी। धूड़ जी मोतीसर गीत में आवे आगे। तो वो 9 दिन चालती जण ठाकर ने कह्यो कि भाई म्हारे शांति कियां होवे, पेट इतो जळ रियो है। कि भाई आ जकी चंदू मां री भस्मी है जमर आली, आ तू गैया जी घला दे, जणे थारे शांति होई, नहीं तो शांति नहीं हो सके। तो कोई दूसरो आदमी तो हंकरियो कोनी कि मैं भी घालूं कोनी। गोमटिया जेका मुसलमान है, खने गोमट गांव है, वो करता धरता, और वो थोड़ो दूसरे धर्म रा, दूसरी विचारधारा रा लोग है, तो उन्हें वो विचार भी नहीं आयो। वो कहे, मैं घाल देऊं। तो वो कहे कि सांझ रो लोकां लुक और वा भस्मी बोरे में घाल पाड़े माथे और रवानो होयो। वो पूरी उठे रवानो होयो अकेसर तालाब और दक्षिण में पड़े माड़वो 6 किलोमीटर। वो 6 किलोमीटर आयो और पूरी रात वो माड़वे गांव में घूम करियो, आगे नहीं जा सक्यो। सुबह वो पूछ्यो, अरे भाई गांव किसो है? कि भाई वो तो गांव माड़वो है। वो कहे, भाई अब मैं भी मौत ने हेलो नहीं करूं, मैं आ भस्मी अठे ही राखूं और जार चंदू बुआ माफी मांगूं कि मैं बहुत गलत काम कियो और मने माफी देवो। तो एक मंदिर मूल स्थान माथे बण्योड़ो, दूसरो अठे बण्योड़ो। तो एक मंदिर मूल स्थान माथे बण्योड़ो, दूसरो अठे बण्योड़ो है। तो ए जका मंदिर है, त्याग रा मंदिर है। मोटजी आसिया पाबू प्रकाश में लिखे कि सबल तणी पख वै सदा खलक तणो खेल, तैं कीधी धांधल तणा वीर गरीबां बेल। कि ई संसार रो नियम है, समर्थ जिता लोग है, समर्थ लोगां रे पक्ष में तो अनेक लोग जुड़ जावे, लेकिन वे कहे कि हे पाबू, तू एक एड़ो आदमी है जको तैं कीनी धांधल तणा वीर गरीबां बेल, के गरीब री मदद तू करण वालो। तो ए जकी मातृ शक्ति, वे गरीबां री सहायता करण वाला है। इरे वास्ते ही महाराजा मान सिंह लिखे, परम पवित्र पूजनीय पृथ्वीनाथन के प्राकृत पुराने परमारथ के पत्र हैं। मान मरुधीश कहे दानवीर क्षत्रिन सो, संजीवनी मंत्र जैसे सोह सर्वत्र है। स्वामी भक्त सत्य वक्ता रु वचन सिद्ध, देवियां वह जाके द्वार दोहिता कलत्र है। बिना पढ़े ही चारण वेद के उच्चारण सो, और चारण विविध वर्ण चारण के छत्र है। के चार वर्ण है, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, ब्राह्मण, ये चार ही वर्णा रा चारण, चारों वर्णा रा छत्र है। अब महाराजा मान सिंह जी कही है। ओ सर्टिफिकेट आपां ने जोधपुर नवकोटी मारवाड़ रा राजा दियो, कोई साधारण आदमी नी दियो कि भई चारों ही वर्णां रो अगर कोई छत्र है और वो चारण है। नाथू सिंह जी मेहारिया तो अठे तक लिखे कि राम ने किशन ने पूजण आळा केवल वांरा भगत बाजिया। तुलसीदास जी, कबीरदास जी, रामदास जी, सूरदास जी, रैदास, मीराबाई, भगत, केवल भगत। लेकिन चारणां री आ बताई है कि वां करणी ने पूजी, जण चारण खुद पूजनीक हो गया। लोग चारणां ने पूजे के देवी पुत्र है, म्हे यांरा चरण स्पर्श करां। वो बाकी भगत ही बाजिया, वांने कोई पूजिया नी संसार। जण वो लिखे कि राम भगत ने पूजिया, बाज्या भगत प्रतीक, करणी पूजी चारणां जण चारण हुआ पूजनीक। तो इरे आपां रे जो पूजनीय होण नो कारण ओ है, केवल और केवल आ मातृ शक्ति, आपां री कोई बत्ता ही नहीं है। आपां रे कोई पहले बैठे ओंकार सिंह जी आपां रे सामने ओ ही प्रश्न कियो कि चारणां रे गांव में पिताजी रो कई थान नहीं है। अठे लखावत साहब कह गया, आप कोई भी चारणां रे गांव में जाओ, आपने पिताजी रो थान नहीं लादे, लेकिन चारणां रे किसी ही गांव में आप जाया, आपने एक मां रो एक स्थान जरूर लादी, भले वो किसी मां रो लादे, लेकिन आपने मां रो स्थान निश्चित रूप में लागी। इरे वास्ते, आपां रे वास्ते अगर कोई पूजनीय है, आपां रे वास्ते अगर कोई वंदनीय है, तो केवल और केवल मां है। चारण हमेशा मां री पूजा करे। लेकिन मैं आ बात जरूर कहूं कि आपां रे हर गांव में मां रो स्थान जरूर है। आपां री बेन बेटियां, आपां री मातृ शक्ति, आपां रे गौरव ने अक्षित राखियो। आपां रे गौरव रे वास्ते अगर कोई त्याग कियो, कोई जमर किया है, कोई तागा किया है, कोई तेलिया किया है, तो केवल और केवल आपां री मातृ शक्ति किया है। मैं जद वा किताब लिखे, मैं एक किताब में, मैं कहानी सुणी एक बुजुर्ग आदमी हूं कि एक बच्ची 16-17 साल री चारणां री परणाई, वा दूसरे फेरे आपरे सुसरे रे साथे आपरे ससुराल जावे। चारणां रो नियम हो कि कठे भी धरणो दियोड़ो है, मान लो अठे दासोड़ी में धरणो है, कोई चारण दूसरे गांव री गांव में निकल रियो है, तो इन धरणे में शामिल होणो अनिवार्य हो, अगर वो वंश री कुलीनता है तो। तो एड़ो पंडाल लागोड़ो, लोग बैठा धरणा दियोड़ा, और वे माजी गया। बच्ची 16-17 साल री, आज री स्थिति में तो माजी वो 300 साल पहला री बात है। वां जार कह्यो के, सुसरे कह्यो कि मैं चिलम भरूं। वो बच्ची कह्यो कि चिलम भरण मत जाओ, मने लागे चारणां रो धरणो है। और चारणां रे धरणे रे मगर आपां सीधा चाल नहीं सकां, आपां बैठणो पड़े अठे। अब डोकरो पेचू आदमी हो, क्योंकि आपां मूलजी मोतीसर रा पिता भीखजी मोतीसर चिलम आळां रे वास्ते लिखे, वो लिखे कि आंखों पे विडाल तैसे ताकत तमाखू पर, कि जे ऊंद रे माथे मिंदड़ी तके नी, ज्यूं चिलम पीवण आळा चिलम ने तके। वो कहवे कि आंखों पे विडाल तैसे ताकत तमाखू पर, चाखत न चोखे माल विष में विलम के, सूख जाए साफी जद माफी मांग जाचे जल। साफी बिजोड़ने वास्ते तो केरे घरे जा सके। सूख जाए साफी जद माफी मांग जाचे जल, और आग हित लागे जाए पाए पे इलम के, ठट्ठा ठोल रोल में अंगार गिरी जाए जद। अठे पीरिया है, ए पत्थरणा किता महंगा है, वे माथे खीरा नाखर बाळ दे। ठट्ठा ठोल रोल में अंगार गिरी जाए जब, ताते जरी जात गदी गिदरा गिलम के, और चार ही वरण के थूक, चाटन में चेता चूक। बीड़ी और चिलम आप भले कई रे भेळी पा दो, तो वो कहे कि चार ही वरण के थूक, चाटन में चेता चूक, और हो गए उलूक कहते चाकर चिलम के। उलूक के कोचरड़ी ने, कि आज रा कोचरिया कितना चिलम रा चाकर हो गया। वो डोकरो भी आ ई बात ही, वो डोकरो के चिलम तो मने पीणी पड़ी, धरणो हो चाहे कोई हो। वो ज्यां ई उठे गया, वो बच्ची भी उतरी, तो इयां 8, 10, 20 लुगाइयां परियां बैठी। वां जार कह्यो कि भाई, थाने बाइयां धरणो दिया ने कितना दिन हो गया? कि साब 8 दिन हो गया। चारणां रो धरणो 3 दिन बत्तो नहीं रहे। इयां तो 8, 10, 20 महीना भले आप राख ही लो, लेकिन मैं हिस्ट्री पढ़ी हूँ कि चारणां रो धरणो तीसरे दिन तो या तो मरणो है या धरणो सफल है। तीसरे दिन तो पछे आगे राखता ही कोनी। वो 8 दिन बैठा रहे, वो पूछे, भाई 8 दिन बैठा हो थे और जमर क्यां नहीं कियो, तागो क्यां नहीं, कटारी क्यां नहीं खाई? के भाई वो जमर, वो सत चढ़ियो कोनी, आवड़ सत दे ही जणे होय। वो कह रे गेली बायां, आवड़ कोई ऊपर हूं थोड़ी उतरे, थारे मांय ही है आवड़ तो। तो के बाई पछे तू भी तो चारण री बेटी है, कि म्हारा तो दिन फूट गया जणी तो म्हारो हुसरो अठे रुकियो, मैं ईरे वास्ते ही तो थाने आ बात कह रही हूँ। अब थाने जमर करण री जरूरत नहीं है, जमर मैं करूँ। और वो 16 साल री बच्ची जमर कर गई। अब बताने में आपने एक छोटी सी बात और बताऊं, आप गुजरात में जाओ, ए भगवान वगैरह गुजरात री यात्रा करे, जद भी आप गुजरात जाओ तो एक सिंह मुही देवी रो मंदिर है, मैं लारले साल भी उठे जा रहा हूँ। उरो नाम ही है सिंह मुही देवी, नाम तो वैसे और जीवणी माँ होतो। उठे एक बाकर खान है, सरदार गांव है, सरदार। संक्षेप में मैं बात करूं, क्योंकि आ बात भी आपणे ध्यान में रहणी चाहिए कि चारण देवियां ही कांई है। लोग केवे नी, आपां कई बार केवां, हे 9 लख लोवड़ी आळी, तो वास्तव में 9 लाख शक्तियां हुई जकां रा आपां नाम ही कोनी जाणां। आपां तो हे 84 चारणी, तो 84 चारणी तो मुख्य हुई आपां रे मांय। आवड़, सैणल, बिरवड़, खूबड़, मालणदे, नागबाई, कामबाई, मतलब ए तो 84 हुई आपां रे मांय। लेकिन 9 लाख जकी लोवड़ी आळियां है, आपां केवां 9 लख लोवड़ी आळी है या लोवड़ी आळी है लाज रखे, तो 9 लाख लोवड़ी आळी तो अनाम शक्तियां है, अनाम। हर गांव में आपने 5, 10, 2, 4, 5 एड़े देवियां लादी। तो वो सरदार गांव रो जको उठे रो जको हो नवाब, वो बाकर खान हो। और इतो दुष्ट हो कि कोई भी हिंदू बच्ची अगर सुंदर है, वेरी दृष्टि पड़ती, तो बिल्कुल वेरो धर्म भ्रष्ट करतो। तो एक चारण हो, वेरी बच्ची रो नाम हो जीवणी बाई, केवल 15-16 साल री बच्ची। वो उठे घी बेचण गयो, वो बच्ची कह्यो कि मैं ही घी बेचण, मैं थारे साथ चालूं। वो बाप ले गयो, बाणिये री दुकान में गयो और बच्ची री सुंदरता देखी, वेरी कोमलता देखी, वेरी निष्पाप चेहरो देखियो, बाणियो कनारे ले गयो चारण ने कि अरे भाई, तैं केड़ी गलती करी है, अठे कोई बच्ची ने लाया करे, अठे तो कोई बच्ची रो धर्म रहे ही कोनी सुरक्षित। अब म्हारो कहणो है तो घी बेचेड़ो, मने दे दे पैसा, मैं पहुंचा दूं, तू निकल अठे हूं। वो बच्ची बेते पूछ्यो कि बापू तने ई बाणिये कांई कह्यो? कि बेटा कांई नहीं कह्यो। कि आ बात कही कि तू इने ला मती, लेकिन मने भगवती आवड़ रो आदेश है, आज तो मैं थारे आई हूँ, नम्मे दिन मैं अठे आऊँ और ओ बाकर खान अठे लादे कोनी। नम्मे दिन आई, लोकां जार बाकर खान ने कहे, बच्ची आई है बठे। और वो कैसा तने उठे बुलावे कि अठे ही बुला ला बाकर खान ने, कि नहीं बठे बुलावे तो चाल। वो ज्यां ही बाकर खान आयो और सिंह रो मांडो धार, सिंह रो रूप कर, वो एक हथळ दी, बठे मर गयो। आज भी वीरो मंदिर है, बठे सिंह मुई रो मंदिर। अब आगली बात जकी रोचक है, बा मैं आपको साझा करूं, मार दियो जको तो मार दियो। अब वां कह्यो कि भाई अब मैं जमर करूं। लोकां कह्यो कि आप हमें जमर क्यां करो, आप तो इने मार दियो। कि मैं मार दियो तो यो दुष्ट हो, विद्रमी हो, पुरुष हो, म्हारो हाथ लाग गयो। अब मैं हाथ लाग गयो तो मैं म्हारो शरीर अपवित्र हो गयो, मैं म्हारो शरीर राखूं नहीं, इरे वास्ते मैं जमर करूं। आ ही चारणां री पवित्रता, इरे वास्ते लोग उन्हें पूजता। चारणां री जकी पवित्रता ही, आपां रे खने और कांई ताकत ही, आपां रे खने केवल आ ही ताकत ही कि आपां री मातृ शक्ति खने पवित्रता होती। वही जो आपां री, वही थाती, वही आपां री धरोहर, वही आपां री धन संपदा, सब कुछ वही जो तो अनेक एड़ी बातां हैं। खैर, आप सबने एक बार मैं पुनः हार्दिक धन्यवाद देऊं, घणा घणा रंग देऊं, क्योंकि एक दूहो है कि चार काम है, वह पितु भायां सैणा आंजस, और आयां सिग अवसाण, और पितु मनसा पूरावियां, और ज्यां जायां धिन जाण। कि अगर कोई पिता री इच्छा पूर दे, तो आपां रे जरूर आपां रे वडेरा री इच्छा रही होई कि आपां रे अठे मूर्तियां स्थापित हुवे, मंदिर गाम रो लारले 100 साल रो इतिहास वां ने कंठाग्र है। एक छोटी सी बात मैं करूं आप साझा, और वा आ करूं कि आपां रो गाम दानवीरता में भी सब हूं आगे रह्यो है। मध्यकाल में जद आपां आपरे गाम रो इतिहास उठार देखां, तो एक मैं उदाहरण पढ़ियो कि अठे हूं बख्तावर जी मोतीसर रो उदाहरण मिले। बख्तावर जी मोतीसर उदयपुर गया और उदयपुर में कविराजा श्यामलदास जी उठे गया उदयपुर, और अठे हूं जान जावती कविराजा गणेश दान जी रे बेटे री 15-20 दिन आडा, तो वां कह्यो कि भाई अब मैं तो अठे हूं सीख ले ली और मैं हमें जाऊं। तो कहे भाई आप कठे जाओ? कि मैं जाऊं दासोड़ी। तो अरे दासोड़ी कांई जाए, उठे का तो टरड़ा चरावे, का फोगा में बैठा, कांई देई थाने। तो वे साहब पतो करा लो कि दासोड़ी वाला कांई दे सके। जण बख्तावर जी मोतीसर केवे कि उठे हूं एक कागज लिखियो, अठे आपां रे गाम आदमी भेजियो, आदमी आया और केवे कि वांने मोते जी उवे दिनां मढ हूं 500 रुपया री सीख दिराई और वो जको कागज लेर आया उवे ने 10 रुपया बधीक सीख रा दिराया। जण बख्तावर जी मोतीसर एक गीत लिखियो, ओ उदकाण इमरत रो आखां, दाखां धन रतनु चौदेस, चालर आन जल निर्मल चाखां, पातां हंसव भाखां गुण पेस, लायक थान वरण में लेखो, नामी और सुलेखो, नाय प्रगला खीर समंदर पेखो, मंझ थळवट देखो धर माय, मिल थट पंछी चुगण कण मोती। वे दिनां वो एकता री तारीफ करी कि जका हंस है, इकट्ठा हो परा समंदर में मोती चुग रिया है। मिल थट पंछी चुगण कण मोती, मिल सजना राखण घण मोद, अर जिया हरा भला कव जाचो, ओ भरियो आछो बाचोद। नर कई घट्या अदत नर नाडा। क्या बहुत भयंकर लाई बाजी, उनमें छोटा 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 जका नाडिया, वे पाणी रा सूख गया, लेकिन समंदर कांई सूखे। नर कई अदत घट्या जल नाडा, अर बींट्या जंवर कळू रे बाव, अर दिन परत छिल्यो दूध रो दीठो, ओ मैं दासोड़ी मीठो दरियाव। इरे वास्ते वांने केवे कि दासोड़ी मीठो दरियाव है। मैं आपने बिल्कुल आपां री एकता रे वास्ते, सकारात्मकता रे वास्ते और एक ऐतिहासिक काम रे वास्ते हृदय री गहराइयां हूँ सगळा ने बहुत बहुत धन्यवाद देऊँ, आभार देऊँ कि आप बहुत ही अभिनंदनीय काम करियो। और आवण वाली पीढ़ी ने, कई लोग हुवे जिको केवल आपरे घरे दियो जगावे, आपरे आंगणे में, आपरी रसोई में इतो ही चांदणो हुवे, आपरे घरे दियो जगावे। लेकिन आपां मिल परान सगळा एक चौराहे रे माथे, चौवटे रे मांय दियो जगायो और ओ दियो आवण वाली पीढ़ियां तक प्रकाश करतो रही। और जठे जठे भी संदेश जाए कि दासोड़ी में दो मूर्तियां स्थापित हुई है, जमर कियो जके देवियां री। म्हारे किताब लिखणे रे वास्ते बाद में आ करीब करीब 15वीं 16वीं मूर्ति है। तो और मैसेज जाए कि भई दासोड़ी गाम में दो देवियां री मूर्तियां स्थापित हुई है। चंदू मां रे तो जगह जगह मूर्तियां लागोड़ी है। तो आपां जको सगळा मिल, ओ जको चौराहे रे माथे देहरी रे बारले बड़ा जको चांदणो कियो है, ओ चांदणो आवण वाली पीढ़ी ने हमेशा एक शुभ संदेश देतो रही, हमेशा एक सकारात्मक ऊर्जा भरतो रही और चांदणो देतो रही कि जका त्याग करे, उवारी मूर्तियां स्थापित हुवे, आवण वाली पीढ़ियां उवाने पूजे। बहुत लंबो समय हो गयो, मैं अबे मंच री तरफ आऊं और मंच ने इरे वास्ते आऊं कि मंच माथे आज हमारे बहुत ही राजस्थान पूरे में गावण वाला हमारी पारंपरिक चेरजावां, यूं तो चेरजा घणे गावे, करणी ने बुलाया है, वो बुलाया है, लेकिन ऐतिहासिक चेरजावां हमारी जकी गायन शैली है, राजस्थान, हमारी जकी चिरजा है, चिरजा रो मतलब है चंडी रो चरित्र रो गान। दो तरीके री चिरजावां होवे आपां। आपां जकी चिरजावां गावां, वो दो तरीके री चिरजावां है। एक चिरजा है सिगाऊ। सिगाऊ चिरजा रो मतलब है कि आपां सामान्य स्थिति में, आनंद में, खुशी में, सामान्य माहौल में, सामान्य वातावरण में, हमारे घर में गावां, एनी टाइम गा सकां वो। एक है चाडाऊ चिरजा, और चाडाऊ, चाड रो मतलब है करुण पुकार, कष्ट री पुकार। जठे हमारे माथे आफत आवे, कष्ट आवे, आपां पीड़ित हुवां, प्रताड़ित हुवां, वे टेम आपां चाड करां भगवती ने। चितारतां सुपात मात चाडो आत चारणी। या बहुत जी बीठू लिखे, जद वांरो ऊंट टूटो, जण वे 12 छप्पे लिखे, वे चाडाऊ छप्पे वो लिखे, हर रथ माठो होय, सगत रथ होय सयाणो, रथ देवे पूठ, घटे उतराद पयाणो, हंस हाल पर हरे वचन पलटे दुर्वासा, मेहा मोर झड़मंड इंद्र न पूरे आसा, पेलाद भगति छांडे परी कळू आय सतजुग कळे, सेवगां तणा मेहा सदू मां साधन करनी संभळे। कि हे भगवती, अगर तू म्हारी आवाज नहीं सुणेला, म्हारी चाड़ नहीं सुणेला, तो भगवान रो जको रथ है गरुड़ माठो हो जाई, हर रथ माठो होय, सिंह है सूधो हो जाई, सगत रथ होय सयाणो, सित रथ देवे पूठ, शिव जी रो जको बैलियो है वाहन, वो पासो चालण लाग जाई। सित रथ देवे पूठ घटे उतराद पयाणो। आपां केवां कि शंभू अगर लंबो मारग है उतराद रो, वो केवे कि अगर तू म्हारो नहीं हेलो हुणेलो तो एकदम मारग घट जालो। घटे उतराद पयाणो, हंस हाल पर हरे वचन पलटे दुर्वासा। के दुर्वासा रे श्राप रो कोई प्रभाव नहीं वेलो। वचन पलटे दुर्वासा, मेहा मोर झड़मंड, मोरिया बोलता रही, मेह री झड़ नहीं मंडे। मेहा मोर झड़मंड इंद्र न पूरे आशा, इंद्र कोई आशा नहीं पूरेला। वो चाडाऊ और बिल्कुल चाड़ री जद आपां पुकार करिए। इतिहास में एक भी एड़ो उदाहरण नहीं है कि चारण अगर चाड़ करी है, भगवती नहीं आई हुवे, आ कदी संभव ही नहीं हुई है। अलवर में जद रामनाथ जी कविया धरणो दियो, धरणो सफल नहीं होयो, जदे वो एक दूहो कह्यो, केवल एक, वो कह्यो कि वैसिंग होफरड़ी पतसाह परचा दिए, तू डरपी डोकरड़ी मां आती मेवात में। कि मैं तो आज तक आ सुणी कि ते बादशाह ने परचा दिया सिंह होफरी, पण मने हमें लागे कि अलवर में तू आवती डर रही है। वे टाइम केवे कि अलवर राजा जी रो महल, वांरो पिलंग, सब इयां इयां डिमाडोल हो गया। और वो आपरी राणी, जकी राणी ही, वा चारणां री समर्थक ही। राणी खने गया, आपरे भाई खने गया, चारणां रा जार पग झाल, वांरी शर्त ही जकी मानी। जणे वां पाछो वांरे राजा रे पग झालण ने पछे वां दूहो पलटियो कि वैसिंग होफरड़ी पतसाह परचा दिए, तू डग भर डोकरड़ी मां आई मेवात में। एक भी एड़ो उदाहरण नहीं है कि जके दिन आपां भगवती ने हेलो कियो हुवे और भगवती हेलो नहीं सुणे। माता मत मांगता कुमत मत आपो काई, सांभळ अरज मेहा सदू झट करना दे आई। झट करना दे आई, तिसिया भूखां तणी करो चिंता किनियाणी। वो कहे, म्हारी भूखां री, तिसां री चिंता करण वाली केवल तू है। तो मैं बिल्कुल आपने धन्यवाद दूं, बहुत बहुत आभार मानूं।